खा रहे हैं, खा के। कतका बेर के खात हस? एक आधा घंटा हो गया। जाना था, बाकी मा। बैक कैमरा एकदम धुंधला। सुबह सुबह मैं नहा धो डरे हूँ संगवारी हो। कौन जाने? कसम से नहाए हूँ और गाड़ी में जाए बर। हम नहीं पतिया। मत पतिया रे भाई। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो सबसे पहले तो मैं बता देता हूँ कि ए वाले वीडियो जेन हे वो क्लिप पुराना हो चुके हे, और मैं देखे हूँ तो हर एक चीज़ अपन बर खास रहिथे, है ना। तो मोला भेजे के मन लगिस तो मैं भेजत हूँ। ए वाले क्लिप हरे महाशिवरात्रि के दूसरा दिन के। तो आप मन ला पता है संगवारी हो, इतने तो हमर फैमिली देखे हो, आप मन कौन कौन आए हे तेला व्लॉग में देखे हो। तो दूसरा दिन रुके हे सब कोई, देख सकत हो अभी बैठे हे मेरा सब, मोर दादी सास हे और बजरंग यहाँ के अम्मा हे और परी लेके आए हेवय, नीतू और बजरंग नहीं आ पाइन हेवय। पेपर चलत हे लइका मन के, वही चक्कर म नानू के जेन बड़े दीदी हे वो भी नहीं आ पाए हे। बहुत झन वही चक्कर म नहीं आ जा सके आजकल, पेपर, पढ़ाई लिखाई। तो और एती बर अम्मा हा चिंटू कपड़ा ल धो के सुखोत हे, एक झन अम्मा हा नानू के फेवरेट सब्जी बनात हे इड़हर के। पेप्सी पार्टी, अपन अपन पेप्सी दिखाओ, चलो दिखाना ना, सबसे कम धरे। देखावा ना जी, सब झन अपन अपन ला अइसे करा। तो देखा ना। फोटो निकालू ना एकर। मोला मस्त कलर मिले हे, रेड कलर। नाना बलि खवात हे संगवारी हो आज, आज ओखर बर्थडे। हैप्पी बर्थडे नाना बलि। ओ दिन के उधारी रहिस हे ना, कुछ नहीं खवा रहिस हे। पेपर चलत नाना बलि के अभी। तो नाक में घुस गए। तो ये तो रहिस आज के हमर पेप्सी पार्टी, और अब मिलथन हमन आप मन से दूसरा। फिर से करो। हाँ। आवा ना, इधर बैठा। आवा इधर। रोड में बोरोप्लस लगा देते रे। पिघला थे ना। गरम गरम। वो पिघलिच जी, ओ जी। स्टील का कटोरी में ला सकते हैं। पिघला। जाना नहीं है, जाना नहीं है उधर। वो ठंडा होने पे डाला है, वो पिघल जाए वो। नहीं जाना है। स्टील के दे भैया। मार दूंगी। टूट जाएगा रे। अरे वही बगल में डाल दो ना, थोर थोर। वही में खा तुमन, वही कर लाई। देख। वही में। तुम्हारा? आ रहा है, देखो ना उधर साइड। ले अम्मा। उसके अंदर ये सेल रहता है, सेल उसी से चलता है। हाँ, सेल मतलब बैटरी बेटा, हाँ, चलता है। खोलो उसको, खोलो, खोलो ना, खोलो, खोलो उसको, खोलो ना, बैटरी खोलो। अभी दूसरा सुबह हो चुके हे, जेन में हमर मन के नाश्ता पानी बने हेवय, मोर फेवरेट हे। और जेन पिछला क्लिप देखे हव अभी कुछ देर पहली, महाशिवरात्रि के बाद वाले कहे हव, तो ओमा खाना वाना खाए के बाद म दोपहर म मोर बूढ़ी सास चल दिसे, और शाम को उसलापुर वाले जेन अम्मा हे, बजरंग के मम्मी, ओमन चल दिन हे शाम को। और अब कोरबा वाले अम्मा मन बचे हेवय। तो सुबह होइस हे तो नाश्ता बनाए के प्लानिंग करे हन, फिर नाश्ता बनिस हे तो सब कोई एक साथ बैठे हन आंगन म, और बहुत ही अच्छा लगत हे ए समय ह, है ना। सब कोई एक साथ बैठ के मस्त बात वात करबे, खाबे पीबे, यही तो जीवन के मजा हे, है ना। तो देख सकथो थाली भी इतना सुंदर दिखत हे, एकदम मस्त। अउ कई ठो नाश्ता पानी या फिर सब्जी कह लो, है ना, खाए पिए के जेन भी चीज़ हे, कुछ कुछ सब्जी, इतना सब्जी बस कहत हवँ, नाश्ता भी है ना, तो नानू के हाथ के बनाए बहुत ही अच्छा लगथे। और सबे के बात ए, कुछ कुछ चीज ऐसे रहिथे खाए पिए के, जेन ह ना कोकरो हाथ के बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। नानू हर झुरगा आलू भी बहुत अच्छा बनाथे और इडली ला भी बहुत अच्छा बनाथे, और साबूदाना के हलवा जेन हे ओला बहुत अच्छा बनाथे। मतलब कई ठो चीज आऊ हे ऐसे है ना, कई ठो ले एक ठो नाम बताओ, लिस्ट बनाए ल पड़ही है ना एक ठो। तो फिर शाम के समय होथे, जीतू जी बस स्टैंड गे रहिसे, तो मैं ओकर मेर बाल्टी मंगाए हूँ। ये बाल्टी ह मोर पूजा के काम आही। वैसे एक और बाल्टी हे मोर पास, लेकिन मैं हा परमानेंट अलग से पूजा बर ही अलग से मंगाए हूँ। ओमा अउ कुछ काम कर लेथों, तो फिर ओही ला नहीं लेगव इसे करके। तो चिंटू ह देखा मैं खेलहूँ कहिके, ओह छू के देखत हे। तो आज के ब्लॉग बस यहीं तक। आप मन से फिर मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।